हेलो जी, राम राम जी सारा ने। अपने देहात में कह्या करे कि घणा साहूकार घणा कूद्या करे। जे घणा रुपया हो जाए तो वो घणा उछलण लाग जाए है। रुपया का उड़ांदा सा हांड्या करे, फेर के है डुंडा सा पाटदा फिरया करे उसका, पूरा पाटदा हांडेगा, पूरा गांव में हांडेगा। घमंड भी दिखांदा हांडेगा इसा आदमी, जमीन बेच के ने, पीसे लेके ने गाड़ी ले लेगा और साधन ले लेगा, पार्टी करेगा खेत में बैठ के ने, के है बियर की घूंट मारेगा। तीन चार के है फिर अपने सर्कल में एक दो माणसां ने बढ़ावा, फिर वो के है आदमी ने आदमी समझे ही कोनी। जद लग उसका के है हल्का ब्यूत ना हो लेवे। ये तुरत की साहूकारी के है दुखी करया करे। जो आप ये स्क्रीन पर तस्वीर देखण लाग रहे हो, इसका नाम है गोपी, एज है इसकी 20 साल, एमकॉम करया करदा। इस्माइला गाम का यो रहण वाला है रोहतक के। इसकी इसे के दोस्तां ने पीट पीट के ने के है इसकी हत्या कर दी। सिर में राड़ मार मार के इतना बुरा हाल कर दिया इसका, अर पिछाण में भी कोनी आवे इसकी शकल। अर मार के ने के है खेत के मह दाब दिया खड्डा खोद के ने, अर ऊपर तै गेर दिया केमिकल। और मौके ते के है वे सारे के सारे फरार हो गए उड़े ते, वे यार दोस्त जिनके साथ में इसको उठना बैठना था। और हत्या का मुख्य आरोपी है नीरज। सारे हत्यारोपी जितने भी है इन्हें के गांव के है। नीरज के रोहतक के लागदे दिल्ली हाईवे के पास में ओड़े के है इसकी जमीन थी, उसने वा बेची थी और के है तुरंत का ए साहूकार था। सारी वारदात तमने मैं बताऊंगी, तमने फिर चेत होगा कि किस ढाल की टसन के चक्करां में साहूकार होएड़ा आदमी माणस ने माणस नी थापता। अर जद ऊपरली हवा में होवे है तो ऊपर ने थूकेड़ा उसके ऊपर ही पड़या करे। तमने इस चीज का बेरा भी होगा, अपने यहाँ कहावत भी है। फिर बाद में उसने के है सारी ढाल का चेत भी हो जावे है। बे तू पहले था के, इब आवेश में आके तन्ने के करया है, के नी करया है। पिछले बुधवार की के है पूरी वारदात है। गोपी के पड़ोस में एक छठी का प्रोग्राम था। छठी जिस दिन माणस तो ताश पाश खेल्या करे और लुगाई के है गीत गात गाया करे। वारी लग के है यो प्रोग्राम चाल्या करे, किमे भजन कीर्तन भी के है चालदे रवे है। कई जने के है सांग सूंग का भी प्रोग्राम कर लिया करे। तो गोपी के है उनके परिवार में जो, मतलब उनके पड़ोस में जो प्रोग्राम था, ओड़े जा रहा था बुधवार ने रात ने। जो इसके यार दोस्त थे वे भी जा रहे थे और गांव के भी घणे जा रहे थे। तमने बेरा भी होगा कि छठी में घूंट घाट मारण का भी प्रोग्राम होया करे। तो भाई के है गोपी भी जा रहा था, जो और माणस थे वे भी अपना एंजॉय कर रहे थे। भाई कोई ताश खेले था, कोई होक्का पीवे था, तो जो लुगाई पता ही है वे अपने गीत गात गावे थी। 12 बज गए, 1 बज गए, 2 बज गए, 2:30 के आसपास तो भाई ओड़े मौजूद, जब पड़ोस का काम होवे तो भाई अच्छी आण जाण है तो पूरा पुगा के जावांगे। तो गोपी भी के है ओड़े बैठे रहा। फिर के है इसके धोरे इसके यार दोस्तां का फोन आया। फिर इसके यार दोस्त बोले, भई तू कित है? फिर वो बोला, भई मैं तो छठी में बैठा हूँ। बोले, सुक्का बैठा है, छठी में बैठा है? तो उसने हाँ हूँ भर दी होगी बे थोड़ी बहुत। बतावे कि नीरज का फोन आया था, नीरज के यार दोस्त उसके गेले थे। सारे के सारे जो आरोपी है वे के है काली स्कॉर्पियो लेके ने गोपी के धोरे आगे, काची गाड़ी कढ़वा रखी थी। छठी में आए, बुलाया, बे आ जा, एक कड़ ने आ जा। फिर ये ओड़े तै उठ के ने के है गाड़ी में बैठ गया। गांव में तै लिकड़े पाछे फिर के है इन्ने ठेके पे तै बीयर लेई, जाके खेतां में फिर के है ये पीण लागे ओड़े बैठ के आराम तै। 50,000 रुपये के है गोपी मांगा था नीरज में तै। नीरज में इतना अहंकार था किल्ला बिकण का, साहूकारी का, कि माणसां के आगे न्यू कह्या करदा, मेरे धोरे बहुत मोटे पीसे हैं, बेइंतहा, मशीनां गेल्या गिणने पड़े हैं मन्ने। घमंड दिखाया करदा, अहंकार दिखाया करदा। जो कमा के खावेगा, जो उसकी दोनों हाथ की कमाई होगी, वो आदमी न्यू गांदा नहीं हांडेगा कि मेरे धोरे पीसा है। ये अफलातून के जितने भी पैसे आवे है, ये माणस ने अहंकार में भर देवे है पूरा। तो नीरज के लिए भी के फिर वाए बात बनी। अपने गांव गवांडां में क्या करे, जब किसी की जमीन बिकेगी, जब पीसे उसके धोरे चोखे आ गए, तो के है सारे उसके गेल गेल लाग लेंगे कि भई किमे घूंट मरवा देगा, किमे खुआ पिया देगा। फिर उसकी के है वे जय भी बोले जावेंगे, और जेड़ा वो खड़ा करेगा, ओड़े के है खड़े भी हो जावेंगे। इसने बतावे नीरज ने गोपी तै 50,000 रुपये ले रखे थे, घर आले तै लेके उसने दे दिए होंगे। जो नीरज है उसका के है बाप है वो सिर पे कोनी, वो काफी टाइम हो गए उसने एक्सपायर होए ने। इनके घर में के है दादा है जो बड़ा है, नीरज का छोटा भाई है एक अजय। परिवार में के है इनकी माता जी है, उनका नाम ममता है। खेत खार में ले गए बे, फिर के है पीसा की बात इनके बीच में पहले ही हो रही थी। नीरज ने घूंट मार ली। फिर के है, जो इसके गेले यार दोस्त थे, उनने भी सारा ने घूंट मार ली। फिर नीरज ने के है, या बात थोड़ी सी बुरी लगी ओड़े। उस के है, गोपी ने दो चार आदमियां के बीच में इसी टोक भी दिया हो कि भी मेरे रुपये दे। फिर के है, घूंट मारे बाद में इस बात का के है जिक्र चाल गया। सुराट तो पहले हो ही रहा था, इनकी के है फिर आपस में हुई है झड़प। नीरज ने या बात के है भूंडी लागी कि भी मैं तो साहूकार आदमी हूँ और यो मन्ने दो चार आदमियों में क्यों टोके है, बेमांगे की ढाल है, मेरी बेइज्जती करण लाग रहा है यो तो ओड़े। Our new भी बताया जा रहा है कि यो बेइज्जती सी फील कर गया ओड़े। भी तमने इतने दिन हो गए, मैं तमने खुआऊं प्याऊं भी हूँ, मैं तेरे रुपये इतने दिन खड़े के खड़े रख रहा हूँ। इस ढाल का भी के है व्यवहार करण लाग जाए है माणस, जे हंगा दिखाण लाग जाए है फिर अपना। दूसरा जो गोपी है वो धानक समाज तै था। आजकल के है जातिवादी मानसिकता है कई लोगां में, जे धानक समाज का सोच के ने फिर वो और दबाण की कोशिश करी होगी। उठणा बैठणा तो था ए, लेकिन वो कन क्या करे, थोड़ी थोड़ी रग तो होया करे किसी में। अर जे रुपये की मशीन ले रहा तो ऑटोमेटिक की स्टैंडर्ड के है हाई हो जा करे, सारी चीज ऑटोमेटिकली हाई हो जा करे। इनकी फिर आच्छी झड़प होगी बीच में दोनों आके। राड़ तै फिर के है सिर फोड़ दिया। मौके पे ही के है गोपी राम की मौत हो जाए। ओड़े मार मार के जद लग नी इसका मुंह जमा भूंडा हो लिया, पिछाण में भी कोनी आया, जद उनने छोड़या है। गोपी राम की के है 20 साल का था भी वो, के है उसकी मौत होगी। फिर के है बिस्पतवार ने फिर इन्हें के है घूंट घाट मार ली होगी 2:30, 3, 4 बजे के आसपास। फिर के है इसकी हत्या कर दे हैं वे। तो आरोपी कौन कौन थे भाई? जो एक मुख्य आरोपी बताया जा रहा है वो है नीरज, संदीप बताया जा रहा है, सतीश बताया जा रहा है और एक बुध बताया जा रहा है। टोटल पांच आरोपियों के नाम बताए गए हैं और एक है विकास नाम का आरोपी। फिर इनने न्यू ख्याल करया, भाई यो तो मर गया, इब के करां आपां। इनका थोड़ा थोड़ा नशा ढीला होया, फिर इनने सोचा, भाई इसका तो किमे इलाज करना पड़ेगा, नहीं तो फंसांगे फिर आपां। स्कॉर्पियो में घाल के ना डेड बॉडी ने चुलियाना मोड़ पे, ओड़े जमीन सी पड़ी है, ओड़े के है प्लॉटिंग वगैरह भी हो रही है। कस्सी के है फिर इनमें तै एक जना लेके आया भाज के ने, फिर के है खड्डा खोद दिया। खड्डा खोदने के बाद के है डेड बॉडी के ऊपर के है नून नान छिड़किया, केमिकल सा गेर के ना भी इसकी डेड बॉडी के है वा सड़ जावे। तो वे घर तै ही ले आए होंगे, वे सारे ने मिलके ने करया होगा यो काम, यो काम तू कर, यो काम मैं करूंगा, यो तू कर, यो मैं करूंगा। भी तू खड्डा खोदेगा, मैं इसने भीतर गेरूंगा, तू इसने कस्सी गेला खोदेगा, मैं इसने बूरूंगा, तू इसके ऊपर नमक छिड़िए। इनने सारा ने मिलके पांचों जना ने पूरी प्लानिंग बनाई है। 20 साल का गोपी इनने खड्डा खोद के खेत में ओड़े दफना दिया था। भाई बुधवार ने गया था छठी में, फिर अगले दिन बिस्पतवार ने इनके घर क्यां ने चेत करया, भी घर आया कोनी, इब लग गया कड़े। तो भाई इब लग तो न्यू कर रहे थे घर आले, भी आ जाएगा, आ जाएगा, कोई बात कोनी, ओड़े बैठा है। फिर जिनके छठी थी ओड़े इसकी पूछताछ करी तो वे बोले कि भाई वो तो रात ने उठ के चला गया था याड़े तै। भाई किसी का फोन आया था, वो तो कान का फोन लगा के ने जदे निकल गया था याड़े तै। अर किसी ने जाता भी देख लिया था, यो भी फलाना फलाना आदमी के गेले के है, यो गया था गाड़ी में बैठ। फिर इनने बूझने की कोशिश करी, फिर के है टाल मटोल करके भाई बोले, म्हारे तो गेले एक बार मुलाकात हुई थी। तो वे सांझ होवे तो फिर और चिंता होने लाग जाए, तमने बेरा भी है। फिर के है पुलिस तै सूचना देई, फिर ओड़ा रिपोर्ट लिखवाई, बे लापता हो रहा है कल रात का ही, बे फलाने फलाने आदमी हैं और ये बिठा के लेके गए थे और ईब के है ये मना करण लाग रहे हैं। पुलिस वाला ने फिर के है इनकी कॉल ट्रेस पे लगाण शुरू करी। फिर विकास है जो आरोपी, फिर यो पकड़या। फिर इस तै के है सुथरी ढाल ने तरह पूछताछ करी फिर पुलिस वाला ने। फिर ये बातां में फंसता नजर आया तो इसने सारी बात बता दी ओड़े कि कहानी न्यू बनी थी, मर गया, कि रात का टाइम था, ममने दाब्या जरूर था, न्यू नी बेरा भी कड़े दाब्या था। बाद में भी फिर के है टाल मटोल करे है कि भी मैं तो न्यू न्यू गेल हो रहा था, करणिये तो कोई और ही थे। इस ढाल की के फिर यो बहानाबाजी मारे है ओड़े। अगला दिन शुक्रवार का आ गया था, फिर के है इनकी कॉल डिटेल ट्रेस पे लगाए रखी थी। फिर नीरज का नाम तो पहले ही आ रहा था, फिर पुलिस वाले ने बेरा पाट्या कि गांव का ही एक आदमी और है जो इन ती लगातार रिपोर्ट देण लाग रहा है नीरज तै कि किस टाइम पे के हो रहा है और परिवार के जो सदस्य है वे के एक्शन ले रहे हैं। विकास की पूछताछ तै ऊपर के है दो आरोपी और भी थे, बुध और सतीश के है पुलिस वाला ने फिर दोनों उठा लिए, तीनों के तीनों अंदर। फिर इनके गेले के है सख्त तै आ पेश होके ने फिर पूछताछ करी, क्रॉस क्वेश्चनिंग करी। फिर इनने बता दी थी, हमने ओड़े उस जगह पे के है माणस मार के न दाब्या था, मैं हम चलो थारे तै बता देंगे। वो जौन सी जगह दाब रखे ओड़े तो ले गए कोनी, 2-3 किलोमीटर दूर ले गए उसने, बोले हमने तो याड़े दाब्या था। फिर गांव में के है सारा सरसराट हो गया था, भी मार के ने ओड़े दाब के ने चले गए वे, भी फलानी फलानी जगह बतावे है, ओड़े मार के ने दाब दिया। तो फिर के है, गाम के माणस कट्ठे हो गए, कम से कम 300-400 माणस के है फिर ओड़ै चले गए। जो मेन मौजूद आदमी थे वे सारे के है कट्ठे हो गए कि या बणी तो बणी के, भाई किस कड़ै सिक दाब रखै है, चालो ढूंढांगे आपां उसनै। सतीश और तै पूछी तो इननै कोई गाम की दूसरी कुण में बतावै कि हमनै तो याड़ै दाब्या था। 300-400 आदमियां नै फिर के है सारा, तो भाई फिर के है, ढूंढ ढूंढ के नै छिकले 2.5-3 घंटे ओड़ै उस जगह पर ढूंढ्या, लेकिन गोपी का भेद कोनी लाग्या। लेकिन बा जगह पाई ए कोनी जड़ै दाब्या था। फिर परिवार आळां नै अंदाजा लगाया, फिर इनके कान में बात पड़ी, फिर फलाणी फलाणी जगह मार के नै दाब रख्या है। फिर ओड़ै परिवार आळे पहुंचे, फिर ओड़ै जाके देखे तो ओड़ै बोतल बातल पड़ी थी। थोड़ी आगे जाके देख्या तो ओड़ै के है खड्डा खोसा खोद रख्या था, फिर मूंद रख्या था वो। फिर के है पुलिस तै सूचना दे दी, फिर उननै बता दी थी कि ये गोली देण लाग रहे हैं, हमनै टोह ली वा जगह, थम आ जाओ। फिर सुक्के और वार नै के है पुलिस फिर मौके पे पहुंच गई। फिर के है पुलिस आळां नै वा गाड़ी ओड़ै लगा, फिर के है भई परिवार आळे बोले भई हम एक बार देख लेवां। फिर परिवार, तमनै बेरा भी है भई फोरेंसिक टीम आवै है, फिर जांच वगैरह करै है, जो सबूत होवै है वे लेके जावै है। तो परिवार आळां तै मना कर दिया था साफ साफ कि इब्बे तमनै ना देखणा, ना तमनै मिलणा। वे बोले एक बार हमनै पहचान तो करण दे भई म्हारा ही है के। उननै साफ मना कर दिया कि इब्बे तम कुछ नहीं देख सकते जद लग फोरेंसिक टीम नहीं आ लेगी। फिर उसके बाद के है, फिर पोस्टमार्टम खातर डेड बॉडी थी जो वा भेज दी जावै है और फिर परिजनां तै के है बाद में सौंपे जावै है। फिर पुलिस आळे के है डेड बॉडी नै लेके चले गए, पोस्टमार्टम करवा के नै फिर के है घर आळां तै सौंप दिया था। घर आळां की फिर एक बात थी कि जो माणस नै माणस नहीं थाप्या करता, जो रुपया की मरोड़ दिखाया करता, उसका साथी है संदीप, असल मारणिये तो वे दोनों ही हैं। जो तमनै ये पकड़ राखे हैं, ये तो उसके चेले हैं, उसके गेले जय बोलण आळे आदमी हैं, ये तो सलाहकार हैं इसके, ये असली मर्डर करण आळे कोनी, ये तो उसके गेले चेले चपटे हैं। तो फिर के है, न्यू बोले जो असली के वो मर्डर करण आळे हैं उननै पकड़ के ल्याओ। फिर परिवार आळां का के है छो बण गया। फिर पुलिस आळां तै पूछताछ करी, फिर उननै बताया कि वे म्हारी गिरफ्त तै बाहर हैं, इब लग वे फरार चालण लाग रहे हैं, कि जांच करण लाग रहे हैं, म्हारी टीम के है चुगरदा फैला रखी है, जल्दी ही उननै के है पकड़ लेवांगे। भाई जिस घर का माणस मर रहा हो और फिर मेन आदमी नै मार रख्या हो, फिर पूरे गांव आळां नै मिलके के है पूरा थाना कवर कर लिया था कि भाई जो मुख्य आरोपी है वे इब लग पकड़े क्यों नहीं गए हैं। फिर परिवार आळां नै बेरा पट गया कि भाई जो सारा का सारा केस है सतीश नाम का एक आदमी है, उसके ऊपर गेरण की कहवै है और वो ओटण की भी कहवै है, और जो कस्सी लेके आया था उस आदमी का के है नाम मिटाण की कहवै है। थम बेशर्मी तो देखो कड़ै लग जाण लग रही है, फिर थम कहोगे कि भई पुलिस के खिलाफ थम वीडियो बनाओ हो। शर्म करे तो के करे, एक घर का चिराग गया, एक घर का माणस गया, एक माँ का लाल चल्या गया, एक मरोड़ी आदमी नै पैसा की मरोड़ में घूंट मार के नै हत्या कर दी 20 साल के छोरे की। 50,000 रुपया खातर, छोटी सी लेण देण खातर के है एक जणे की 20 साल के गोपी की हत्या कर दी जावै है। उस आदमी कै हथकड़ी लगाण खातर पुलिस कोसों दूर है अर लोगां का के है नाम मिटाण लाग जे है। तमनै बेरा भी है किस तरियां हट्या करै है, पीसे दिया बाद में ही नाम मिटै, तमनै इस चीज का बेरा भी होगा। तो फिर के है, पुलिस आळे भी लालच में आ जावै है, भई किसे के लिए संपर्क भी हो जावै, बगैर रुपये 24 घंटे में के है इतने रुपये भेज देगा, पुलिस आळा तै खुआ देगा, जितने मांगेगा उतने दे देगा। भई जद लग तनै हांडणा है, 24 घंटे के इतने रुपये लगेंगे, अगले 24 घंटे के इतने रुपये लगेंगे, जितने तनै हांडणा है उतने बता दिए, लेकिन 24 घंटे के अलग अलग रुपये लगेंगे। लेकिन के जितना हांडणा है हांड, तनै पीसे देणे पड़ेंगे उस हांडण के भी। लेकिन जिस घर का आदमी जा रहा है उस घर आळे नै बेरा पटेगा कि जो मुख्य आरोपी है वो पीसे दे के नै फरार चालण लाग रहा है, तो उनकी कितनी आत्मा दुखेगी, या चीज तम सोच भी सको हो। तो फिर इस मामले में के है, गांव आळां नै पुलिस थाने में के है सांपला प्रदर्शन करया, तम स्क्रीन पर तस्वीर भी देख ल्यो। परिवार आळां का तम हाल भी देख लो, रो रो के बुरा हाल हो रहा है। पुलिस आळां नै इन तै पाणी देण तै भी मना कर दिया कि याड़ै बैठ गए ये तो। इननै कह दिया था, जद लग हम अंतिम संस्कार नहीं करांगे, जद लग तम आरोपियां नै नहीं पकड़ोगे। पाणी भी नहीं दिया उन तै, पाणी भी खुद घर तै ले लेके आए हैं वे। एक बार आप या वीडियो भी देख लो। सर ने हमारे से बोला, तुम धाड़क समाज से हो, तुम्हारे को पानी नहीं मिलेगा, पानी अपने साथ में लेके आओ। हमारे को पानी नहीं पीने दिया, हम ये अपना घर से डिब्बा मंगा के पानी लेकर खुद पिया है। परवीन हवलदार ने। ये थाने के बोल है, जो पुलिसकर्मी है ओड़े के बोल हैं ये। और मेन आरोपी होवे है वो खुला छोड़ देना, यो जो आरोप होवे जिसने मारा उसका नहीं, दूसरे पे आरोप दे देना। अरे के मतलब होया भई कि पाणी ना देओ? जो पाणी ते भी मना कर दे है, वो के माणस होवे है? आपां भिखारी ने भी पाणी प्यावांगे, जे कोई मांगणिया आ रहा है, उसने भी चार रोटी देवां। हाँ, पाणी तो बहुत बड़ी चीज हो जावे है। और जाति विवाद करे है, फिर तो और भी ज्यादा रीस आवे है। चाहे धाणक समाज हो, चाहे चमार समाज हो, जाति तो सारी बराबर है, सबका सम्मान करना चाहिए। आदमी गरीब भी है, अमीर भी है, लेकिन सबका के है, सम्मान करना चाहिए, चाहे जाति कोई भी हो, जाट हो, चाहे कोई भी हो, और जाति मैं तो न्यू कहूँ भाई, सबका सम्मान करना चाहिए। किसे खातर भी जाति विवाद नहीं करना चाहिए। सब भाई भाई है, कोई ही अलग कोनी इस दुनिया में। के लेके जाओगे तम? एक भाईचारा लेके जाओगे, चाहे वो कौन सा ही समाज का हो। जे सख्ताई ते पेश होवे और जे बढ़िया ओड़े कार्रवाई करे तो वो पकड़े कोन जावे, इसी बात कोनी उसके। रिश्वत लेण ते के है, उस छोरे की जान थोड़ी ना वापिस आ जाओगी, उनका घर का जो चिराग है वो थोड़ी ना वापिस आ जाओगा। और उसी के रुपये खा रहा है और उसी ने मारण लाग रहा है वो। या चीज पुलिस ने जमा आंख बंद करके ने राखी है। इनका परिवार कानी 1% भी नहीं सोचण लाग रहा कि भई इनका परिवार के ऊपर बीतण के लाग रही है। तो भाई हम भगवान ते एक ही दुआ कर सकां हां, अपना हाथ में तो यही है कि गोपी की, 20 साल का था वो, जिसकी हत्या कर दी, कि भाई उसकी आत्मा ने शांति देवे भगवान। तो भाई वीडियो ने जितना भी हो सके शेयर कर दियो कि पता चले कि के के इस दुनिया में होण लग रहा है।